हाँ तो सब भोजपुरिया समाज के पैर छू के गोड़ लागतनी। तो ये भैया लोग, हमारा यूपी में जब से ही बुलडोजर बाबा आइल बनी नु, भ्रष्ट नेता लोग पेंचर हो गइल बाड़ा लोग। तो आई हम आज सुनावतनी अपना बुलडोजर बाबा के जलवा। कि नमवा सुन के हे गुंडा लोगवा थर थर कांपतावे। कि यारे नमवा सुन के गुंडा लोगवा थर थर कांपतावे। तो बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे। कि यारे बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे। तो ये भैया लोग, हमारा बाबा के बुलडोजर देख के गुंडा लोग पगलाइल रहता है कि अरे बाप रे बाप, हमनी के सारा कब न मरा जाओ। अगर ये खाली बाबा के बुलडोजर के नीचे आ गई नहीं जानू तो चौकनी चौकनी हो जाए जा। आके और सुनिए भैया लोग, जे माजा लुटले बा उनकर कौन गत होता। तो बड़ा कहिले बाड़ तू घोटाला हो, तो तारा घरवा में लाग जाई ताला हो। तो ये भैया लोग, जितना लोग घोटाला कइले बानी उनकर जान ली कि आखिरी दिन चलता। ऐसने लोगवा के हमार बुलडोजर बाबा खोजतानी। और जे लोग तनी सीना जोरी करतानी, बाबा के बुलडोजर चला के सब साफ कर देतानी। कि बड़ा कहिले बाड़ तू घोटाला हो, तारा घरवा में लाग जाई ताला हो। कि यारे लूटले हे बाड़ जवन तवन उहे निकलतावे। तो बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे। कि अरे बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे। तो ये भैया लोग, बाबा के बुलडोजर जब से आइल बनू, हमारा यूपी में एकदम शांति शांति बा। सब चोरी डकैती बंद हो गइल बा। आगे जे राज कोइले बा उनकर समस्या सुनी। तो ढेर दिन से हुकूमत कोइला हो, तो रुपया जनता के लूट के खोइला हो। जितना है नेता जनता लोग के रुपया पैसा खैले बाड़े नु, हमार बुलडोजर बाबा सब निकलवावतानी। मत पूछिए भैया लोग, खा खा के पेट फुला लेले रहलो। अब वही लोगवा के अब हमार बुलडोजर बाबा इतना ना गियर में ले लेले बानी कि खाली हड्डिए बचल बा। तो ढेर दिन से हुकूमत कोइला हो, रुपया जनता के लूट के खोइला हो। तो छोड़ी है ना बुलडोजर बाबा सभे कहतावे। कि यारे छोड़ी है ना बुलडोजर बाबा सभे कहतावे। तो बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे। कि यारे बचना पहिब बाबा के बुलडोजर आवतावे।